में कहलिए हमरा 12 बरस में 5 रोज कम छे गौना करा के लाभलकै। अहाँ के सामी जे गेल 12 बरस केनली बन गेल, अहाँ देखलिए रे ना? हाँ मरर बाबा। अरे कोनो गेल त केनली बन से कोनो खबर आर यो? नहीं मरर जी। बड़ा चिंता के बात छे दुल्हीन, कोनो खबर नहीं ले। गाम घर में पोपीपुर में देखे छिए लोग कुछ से कुछ बोले छे। आई खातिर अहाँ का मंगेलू। से की बात छिए मरर बाबा? बात त कुछ नहीं छिए, नहीं त बात बड़ी टा के छिए। दिनेश बाबू कहै छी दुल्हीन की। हाँ। ए दुल्हीन, ए मरर जी, सामने मामा ने सब देखते अपने टा में फरिया रहलै है। ना पहले पूछ ले रहिए तब नहीं बा। हाँ, बढ़िया से सबके बुझा दो। हमें कहै छी दुल्हीन की, जानै छियै? हाँ। अहाँ एगो बात हमर ध्यान से सुन लियो। आई खातिर कि 10 गोरे में बैठना, 10 गोरे में बोलना आ 10 गोरे के 1 गोरे समझे ना, उ सब के बस के बात नहीं छिए। अहाँ त खुद पढ़ल लिखल छिए ना। हाँ मरर जी। दिनेश बाबू अहाँ के जे सामी गेल रहे 12 बरस केनली बन, अरे कोनो लिख पढ़ के राख लिए या कि झूठे कहै छिए? जई दिन सा जियो है दुल्हीन। मरर जी हो। आहा, जय हो माई। स्वामी केंदुली बनवास के गेलै। हाँ? दिन जोर जोर सप्ताह बनेली। दिन के जोर जोर सप्ताह बनेलिए। सप्ताह जोर जोर महीना बनलिए। बाप रे बाप, अहाँ त हमरो से बेसी पढ़ल छियै तब यो। महीना जोर जोर साल बनेली। तो दुल्हीन ई बताबू क्या महीना भेल यहाँ के स्वामी के गेला? 12 बरस में 10 दिन कमी है। आ महीना कते भेलै? 12 बरस में 10-5 रोज। हमें कहै छी दुल्हीन महीना कते भेल? ओ 12 बरस 10 रोज ले क्या महीना भेल? 11 महीना मरर जी। दुल्हीन या यहाँ के स्वामी का 144 महीना बीत रहली है। नहीं मरर बाबा। 144 महीना बुझलिए क्या साल भेलै? 12 साल भेलै मरर बाबा। हाँ, आइ 12 साल यहाँ के दिनेश बाबू। स्वामी के बीत रहलै है त बुझै छियै ने। ए दुल्हीन। हाँ मरर बाबा। हने सुनू ना। हाँ? हे यो। हाँ मरर बाबा। हाय रे बाई त हेओ ने कहै छै, सुनै वाला नै लै छै रे। हमे कहै छी की जानै छियै? हाँ मरर जी। हमे कहै छी जकरा घर से निकलले 12 बरस भए जाइ छै, ओकरा घर में या चाहे कोई रहे चाहे नहीं रहे, ओकरा अग्निदान करे पड़े छै। अहाँ बुझै छियै? अग्निदान बुझै छियै? अग्निदान अटकिया ये हो मारल जी। हे हो किया हो अहो बोलिया। हे हो बोलै चाहो मरर जी। हे हो बोलै चा बोलिया। बोली। हाँ मरर जी। हमे बोले नहीं छियै, हमे जे कहै छियै उ करै छियै। बात की छी मरर बाबा? बात की छियै एतने तऽ जान जइयो, अहाँके स्वामी जे 12 बरस के बन जा रहे, हाँ। ओकर देखलियै रे कते कोढ़िया रहे। हाँ मरर जी। माछी भन भन करे रहे। हाँ मरर आ जे बाबा। बताबू असली बढ़िया चेहरा ला के कोई काल मरि सकैया बुलते बुलते, आ जे आदमी कोढ़िया काया ला के 12 बरस के वन में जीता है ता। बात की छी मरर बाबा? बात बोलू। कुछो नहि छै दुल्हीन, बात एतने छै कि दाह संस्कार बुझै छियै? नहीं मरर जी। अग्निदान बुझै छियै? हाँ मरर बाबा, जे विदाई दान करैये। अरे अग्निदान विदाई दान नहि तऽ कन्यादान भेलै। हाँ। दुल्हीन। हाँ। क्रियाक्रम बुझै छियै? क्रियाक्रम। हाँ मरर बाबा। वएह करे पड़त। हने सुनू। हाँ। हने आबू, आब कहै छियै तऽ अहाँके कहिए दै छियै, ई जे रंगीन साड़ी पिन्हने छियै, हाँ। हाथ में से चूड़ी पिन्हने छियै, हाँ। मंगल सूत्र से पिन्हने छियै, एकरा कहै छै सती बरता पति बरता, आ मांग में जे सिंदूर पिन्हने छियै, ओना नहि मानतै। ओकरा सब कपड़ा का उतार के सफेद कपड़ा पिन्हे पड़त। आ जोर जबरदस्ती क्या कवना नहि मानबै तऽ हाथ के लाही चूड़ी फरवा देब आ शीत के सिंदूर धुआ के गंगा घाट पर ले जाके यहाँ के हाथ से स्वामी के नाम से अग्निदान कराब, अग्निदान। जेना लेलिए 7 फेरा बियाह में उतना विध कराब। हाँ बुझलिए ने? आइए मरर जी, आहो किया बोली बोला लाई, आओ लीने हो कुमो बोलिया। आओ बोला बेन कैला हो मरा हर जी। आइए माँ मरर जी। आइए मीरा बोल बोला है। आए बोली ने कुबो बोलला। आता आबा रोजे बोला ला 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 हाँ जी। आगे माँ। अस्थिर से। आइयो। बत्ती। आगे पिया बोली बोला ले। आगे पप्पी पुराना गाँव अरब के। हे जे बोला एने कलको, हे जे माँ आगे। दुल्हीन। क्या काने छो दुल्हीन? हे दुल्हीन, हे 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 दुल्हीन। माँ। पिंटू। हाँ बोलो ने। दिनेश बाबू। Listening to a preview track. क्या काने छो दुल्हीन? माँ जी। हाँ बोलो ने। पोपी नगरी के हाँ। मरर जी कहलक। की कहलका है? आय तोरा सीत के सिंदूर धो देल जेत। तोरा कहै छै ने दुल्हन की नहीं देबै धोए लए, हम छियै ने। ए स्वामी के नाम से हाँ। पूस के कुछ पुत्र बना गंगा घाट पोला जा घाट मोल ला। हाँ। ए है वही पर स्वामी के नाम से हाँ, बोला ने। पूस के कुछ पुत्र डाक ई रंगीन वस्त्र उतार के हाँ। सादा वस्त्र पहना के जोर जबरदस्ती माँ बहन मिल के शीत के सिंदूर धोए के नहीं देबै धोए लए दुल्हन, तू क्या कानै छौ? स्वामी के मुँह में याद दियतई गे। दुल्हन, हे हे, कथी लए कानै छौ दुल्हन? हमे छियै ने, तू किया कानै छौ हे? नहीं देबै दै लए दुल्हन, तू बात के मान जा, तू नहीं काना। हम पूछै छियै मरर बाबा से कि मरर जी, तू एहन बात किया हमरा पुतहु के कहि देलहो? हाथ दहो। दुल्हन, हे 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 दुल्हन। हे के देखी ले, हे के। हे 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 दुल्हन, चुपा ने हे, तू कथी लए कानै छौ हो? तोरा कहै छै ने मरर जी। हाँ हाँ, बड़की मागे। तू की हमरा पुतहु के कहि देलहो जो हमर पुतहु हेतै कानैये? हे गे, ऐसन केकर जुबान जे तेज भए गेलै, तोरा रहते तोहर पुतोह के कोई कुछ कहि देतौ? तू की कहि देलहो हमरा पुतहु के जे हमर पुतहु कानै छै मरर जी? वएह तऽ हमहूँ सोच में छियै, ओकरा की कहि देलियै। एहि खातिर हमे तऽ एतने टा कहलियौ कि तोहर स्वामी के जने कते दिन भेला दुल्हीन। अरे गे बुढ़िया, तोरो से बेसी दे उठा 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 पटकल को डर से हम मरर चलि जी। गेलियै। तोरा के एहि पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलको? आगे। तोरा पास ज्ञान नहीं छ बेटा। हमरा से कोन गलती भेलो, तू कहने, हम तो जवाब के सवाल तोरा दै जे छियौ। बात कहना रह हमरा कहती हो, हमरा पुतहु के तू क्या कह देलहो? आगे, हमे कह देलियो तो कोनो खराब कह देलियो? मरर जी। हमे पूछे हे गे। कहलियो तो चुप खराब। कर, हे गे कनिया का, चुप कर। हे दुल्हन, हे हे दुल्हन, चुपा न हे हे। हे के देखी ने, हे के देखी ने जल्दी की हे हे भेलै? दुल्हन, हे हे। हे में दांती लागले हे गे। हे रे कोरिया, तू क्या दांती दांती कर छी रे? अरे दांती लागले, दांती लागले। गे बड़की माँ। हाँ, बोल ने। हमे इतने टा बात कहलियो तो उठा उठा दे पटकल को। अच्छा, एक बात बता, कोनो हमें झूठ कहलियो या? मरर जी, तोरा पास ज्ञान नहीं छ, तोरा सन मूर्ख गाम में नहीं छे। आगे बड़की बुझलहो माँ, ने? तोरा बेटा के जाने भेलो कि नहीं भेलो, तू कोनो खबर कह तो तोरा दुआर से हम चुपचाप एक चलि बात जेबै। कह दे छे मरर जी। हाँ हाँ। हे हो तो हरे जे घर में मरार जी। आगे, घर में सब कुछ है, लेकिन समय केकरा कखनी मोड़ देतो। बेटिया हो तू तो हुआ मरार जी, हई तमार जी हो पोपी हो पूरना नगार में। किया बोली? बोलला बरादा जी, बोलला बोल बोलले हो कैला। बोल दैता गोपीसा ना रमे हो हो। हो हो। मरर जी। हे के तोरा बड़की ई बात बोलना नहीं रहा, बोलो तू केकरो घर वाला। वाला दिए बोलबो तोरा की सब करता? अच्छा बड़की माँ, एक बात बता, जब एगो हमरा घर में विपत पड़ जा और 10 गोरे के कह के उ काम सुलझा जा, तो ओहिसे बढ़िया कोनो और काम छा? मरर जी, हाँ हाँ। कोनो भी बात रास्ता से कहल जाइए। हमे रास्ते से कहलियो बड़की माँ। बुझलो ने? तू डायरेक्ट क्या कह देलू कि तोहर घर वाला मर गेलो? अच्छा बड़की माँ, वो छोड़ वो सब बात से कह। की कहलियो दुल्हन तोरा दुआर पर तो 12 बरस के बाद अलियो, ओहो में एक एक चुप कर ल कन्या, काने छौ। हे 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 दुल्हन, हे हे चुप न हे। गोग तोरा कहै छ ने चुप रहे ले। गोगे तोर में काने छौ। हे हे। एक एक हे रे, क्या तू ना बाप चिपे हे छी? गे बड़की माँ, बस परदेसी छोड़ा देतो। ने सुनही ने, उ सब बात के छो, नया पुतोह छो, नया दुल्हन छे, आ केन जाने गेले हमरा सब बोलाइए गेले, त आबे ने एकरा घर भेज दही या ने त भेज दे ने सुतो पलंग। एगे तोरा सनक दुल्हन के कोन देखलकै ये हैं? हे रे, देखलिए? तोरे टा त कन्या छो, तोरे टा त दुल्हन छो। हे बल्ले हे सुकुमल, तू देखलहो पुतोह के? आगे बड़की माँ, एहन भाग से तोरा दुआर पर हम एलियो ये, आब विपत के बेर में कहै छी पुतोह के देखै ले। हे भगवान, तोहर रक्षा कर तू भगवान, देखेबी त देखा ने त हम जाइ छियो। गे ननकी की? एक बेर मरर जी के दुल्हन के देखा दही। एते दिन से दुल्हन हे गे काने रो मुआर के पोछ देले, कहीं लोर तोर लाग रहे हेते। हे गे देखा दही जल्दी से ना चल जेते। बैठ। हे गे हमरा ने के दुल्हन के देखा न दही। हे बड़की माँ गे, देखलो? आगे बड़की माँ, हे गे घर में हां कते दिन से पुतोह के राखले रे गे? मरर जी हो, आहा। तू जाने छो आ अपना पुतोह के पोपीपुर नंदग्राम में 12 बरस से आंचल तर में झपा के रखने छे बेटा। हाँ, यह बात तो हम सुने ओ चाहिए। देखे देख लो देख लो। की हां बात छे रे? मने एगो के देहो एगो के से हो। बोलही ने जे की की तू हमरा कहली जे दोहो सोहो होए लागलो? सबटा सठा देली कि बचलो छे? बेटा हे रे, खाए वाला चीज सठैये, देखे वाला चीज नहीं सठैये बेटा। वएह कहै छौ बड़की माय, जो बचल छे त हमरो देखा दे। एते जे देखलक तू नहीं देखलही? अब कह, खाय ले तो तोरा हमें खाय लेबै कि तू ही खेबी? आ देखली मरर के त मरर देखते कमे देखबै से कहते हैं? के तू नहीं देखलिए? हमें नहीं देखलियो, हमरा अलग से बढ़िया से देखा। अरे से तू अलग से देखबी, तू दुल्हन ले की से लए के एलही? अब ला ई सब गप कहूं सभा में पूछल जाइ छै का हैं? बड़की माय, जकरा इच्छा जे होइ छै से लए के जाइ छै, ई सब चीज पूछल नहि जाइ छै की लए के एली की नहि। आ जब तू कहि देली तऽ की से लए के एली तऽ कहि दियौ। से तू की से लए के एलही रे? आ तोरा दुल्हन ले साड़ी आ तोरा ले कान के बाली। भक कोढ़िया ना, त तोरे बाली ले हम बैठल छियै रे, आ तोरे साड़ी ले हमर पुतोहु बैठल छै। अच्छा चोर नहि लेबी तऽ देखा हमरा जे हेतै गे देबौ। ननकी गे, इहो छौड़ा के देखा दही। वाह। देखलहो? हे भगवान, कते से लाबली, कोन खेत नहीं फरलो रहे? हे रे, तोरा इतना टा ज्ञान नहीं छौ खेत के चीज छे रे? वएह कहै छौ कते से लाबली। बा बड़ा बड़ा सुंदर छौ, ई तऽ लक्ष्मी समान लागै छौ। 10,000 एकरो मिलल है तो? हे रे, उ सब बात नहीं कर, बुझली ने? हाँ? अच्छा बड़की माय से गप के छोड़, आब कह की से करबी? दुल्हन। माँ जी। हाँ दुल्हन। आब सामी के याद छाती में सैन मारे। जा तू आराम करी हो। ठीक छे माँ जी। हम मरवा से बात कर ले छे। एक बड़की माय, ठीक छे, दुल्हन के भेजता। एके ननकी गे, दुल्हन के लेने जो, कनी सेवा कर दी हो बेटी। ठीक छे, जाइ छियौ। जल्दी से जो। आम का बड़की माय जे की से करबी से कह। ऐ सब चीज के छोड़, देखा सुनी के शोर कोनो घर देखिया नहीं लैया। आब क्रियाक्रम के बात कर, कार्यक्रम के बात कर, की से करबी हैं? मरर जी, जब तो पोपीपुर नंदग्राम के सर समाज एक छो बेटा, एक छेबे के लिए पूरा सब समाज जत्ते माँ बहन बाबू भैया छे सब एक छो आ सब के कहना एक के छे। जल्दी बोल। तोहर के जे कबो हम माने ले तैयार छे बेटा। माने ले तैयार छी? हाँ बाबू। तो बेटा के नाम से जे दाह संस्कार है तो भोज भात देबी कि नहीं देबी? जरूर देबे बेटा। क्या सांझ भोज देबी? बेटा हमरा पास कियो गार्जियन नहीं है बाबू, लेकिन 3 साँझ भोज जरूर देबो बेटा। तहियो को 3 साँझ भोज दे देबी ना? हाँ बाबू। वाह, तब तो ठीक छो। बड़की माँ, जब तू 3 साँझ भोज दे के लिए तैयार छी तो बड़की माँ भरल सभा में ई कह दे कि पहलुक साँझ कथी के भोज कर दी। बेटा पहलुक साँझ है बेटा दाल भात तरकारी देबो। आ दोसर साँझ में? आ दोसर साँझ में घूम घुमौआ। हे गे घुमा घुमा क्रिया बाजे छे। कौन चीज घूम घुमौआ? घुमा घुमा जो मनबे छे का? हाँ रे। अच्छा जिलेबी का? हाँ जिलेबी देबो। जिलेबी पूरी के भोज करबी? हाँ बाबू। आ तेसर साँझ? आ तेसर साँझ बेटा उजरा करिया गोले गोल देबो। उजरा करिया गोले गोल? हाँ। ओहो गोलका गोलका दे देगा? हाँ। रसगुल्ला? हाँ रे रसगुल्ला के भोज देबो। बढ़िया भोज चौबल के मैं भोज में ककरो घटना नहीं चाहिए, बेसी क्या के बना ली है। ठीक छे बेटा। आए पूरा मोहल्ला में बांट दी है, खबर दे दी है, काडर छपा के बांट देबी, बुझली ना? हाँ बोलो ने। अब के बड़की माय? हाँ। तोहर बात हमें मान गेलियो, हमार बात मान भी ते गप कहबो नहीं तने कब तब रह दे हम चल लिए। बेटा जब एते बात मना लेलू तो एक बात माने में की लागल ये बाबू? मान जेबी त कहबे नहीं तने कहबो। तू बोलो ने बेटा जरूर मान जेबो। जाय दिन दाल भात तरकारी के भोज करिए वो दिन हाँ। पापड़ देबी ना? जरूर देबे बेटा। पापड़ के तोड़िए ना, पापड़ सौसे सौसे रह दिए। आ आए गाम के बाबू भैया माँ बहन से जे खैतो आ कहियो काल जे घूमे फिरे लेबे कहते बाप रे बाप बड़की माय के भोज है देखो। अरे रे नाम भ्या जेतो नाम सब कहते सौसे सौसे पापड़ दल करे, बुझली ना? ठीक छे बेटा सौसे सौसे पापड़ रहतो। आ क्या दिन में एबो से कहो? बेटा आज के 5वां दिन तू मुँह धोले धोले हमरा दरवाजा पर चले हो। हमें आबि रहल छी 5वां दिन, बुझली ना? कोनो चीज घट नहीं होना चाहिए। चल जल्दी व्यवस्था कर। ठीक छे बेटा। जल्दी जो। हे श्रोता समाज, आई पोपीपुर नंदग्राम के सर समाज हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै मालिक। से ने ते घर के देवी गहिल आई बाबा धर्मराज के साखी रखे छी कि हो मालिक अगर तोहर सच्चा भक्ति कर ले है बा तब 5 रोज से पहले हमर बेटा हमरा घर चले हो, ताकि पोपीपुर समाज के मुंह में ताला लग।